सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। केंद्र सरकार पेट्रोल डीजल पर लगे वाला उत्पाद शुल्क में कैलक कटौती। पेट्रोल हो गेल 9 रुपया 50 पैसा सस्ता त डीजल 7 रुपया हो गेल सस्ता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल क्वाड शिखर सम्मेलन में भाग लेवे लेल जापान जा रहलन हे, जहां वो दुनिया के कैकन टॉप लीडर से बात करता। राहुल गांधी लंदन में आयोजित भारत के लिए विचार सम्मेलन में कहलन कि भारत के हालत ठीक न है। केरल के 100 गो आदिवासी युवा बनलन आबकारी सिविल अधिकारी। फर्जी तरीका से विदेश में भेजे जाए वाला एजेंसी के चिन्हित कर रहा है सरकार। अब बिहार में आंगनबाड़ी में सेविका सहायिका के चयन शैक्षणिक योग्यता के आधार पर करल जाए। रेलवे नौकरी घोटाला में लालू यादव समेत आउ सभे अभियुक्त से कैल जाए पूछताछ। नवजोत सिंह सिद्धू पहला दिन जेहल में जेहल के खाना न खैलन। हरियाणा के पूर्व मुख्यमंत्री ओम प्रकाश चौटाला आय से बेसी संपत्ति मामला में दोषी करार दिल गेलन है। जम्मू कश्मीर के रामबन में जो सुरंग हादसा होयल हल ओकरा में से अब तक 10 गो लाश निकालल गेल है। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 88वां दिन है। रूस कैलक दावा कि मरियापोल पर ओकर पूरा तरह से हो गलक है कब्जा। लड़ाई जारी है, न तो रूस और न यूक्रेन दोनों में से कोई हार मानेला या लड़ाई लोकेला तैयार न है। दुनिया के 11 देश में फैलल मंकी पॉक्स। आर्थिक संकट से जुझई श्रीलंका में आपातकाल हटावल गये। भारत श्रीलंका के देलक 40,000 टन डीजल। अमेरिकी वैज्ञानिक धरती पर पैदा कैलन अंतरिक्ष नियन तापमान। ऑस्ट्रेलियाई आम चुनाव में लेबर पार्टी बढ़त बनौले है। ऑस्ट्रेलिया के प्रधानमंत्री स्कॉट मॉरिस हार मान लेलन है। ऑस्ट्रेलिया के अगला प्रधानमंत्री एंथनी एल्बियन बनतन। बोधगया में रॉयल कोरिया लोटस टेम्पल के होयल उद्घाटन। पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी के उनकर पुण्यतिथि पर लोग राजेंद्र आश्रम गया में याद कैलन। प्रभावती एएनएम स्कूल के छात्रा सभे के 11 महीना से स्टाइपेंड न भेटायल है। ओखनी सब डीएम भिजू लगैलन गुहार। मोकामा से नालंदा होते नवादा पहुंचल गंगा जल। अब गया जी में भी पहुंचे के लोग इंतजार कर रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 404 के आयोजन कैल गेल, जे मगही कवि राम पुकार सिंह राठौर के समर्पित हल। एकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में मुंबई दिल्ली के 5 विकेट से हरा दिलक। इस तरह से बेंगलुरु पहुंच गए प्ले ऑफ में। पीवी सिंधु थाईलैंड ओपन के सेमीफाइनल में हार गेलन। पैरा बैडमिंटन में भारत जीतल 7 गो स्वर्ण के साथ 23 गो पदक। दक्षिण अफ्रीका सीरीज लेल खिलाड़ी सभे के चयन आज होयत। उभरित खिलाड़ी सभे के में मौका दिल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज पटना, गया, नवादा में आंधी के साथ बारिश भी हो सका है। गर्मी कमल है, बाकी आंधी पानी बिजली से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाथिन। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।